माई, ए माई, सबके घर में छठ होता, तू काहे नहीं करत? बेटी, छठ करे के मन केकर ना करेला। बाकी घर के हालत तो देखते बाड़ू। खाए खातिर घर में एको दाना अनाज नहीं खे, घर में केहू कमाए वाला नहीं खे। कहाँ से उतना पैसा आए, कैसे होई छठ? माई तू चिंता मत कर, हमरा लगे बानो पैसा। सिलाई करके जो 500 रुपया जमा कैले रही। माई तू घर अंगना लीप, हम अभी छठ पूजा के सामान लेके आवता। ठीक बा बेटी, तो ही तो हमार संसार बाड़ी। बेटी ताहरा खातिर तो हम छठ जरूर करब, ताहरे देख के तो हम जी ला। छोड़ो हमरा हाथ। बच्चा बच्चा बच्चा। चाची चाची, खुशी के का भइल? खुशी के रेप करके मार दिले वालों। का हे छठी मैया, ई कैसन अनर्थ हो गई। दिहल पापी मार बेटिए मोरे रहे एगो जिए के सहारा है, ओ करो के दिहल पापी मार। के कराले करी छठ बरतिया है छठी मैया, बेटिए न रहली हमार। करी छठ बरतिया है छठी मैया, बेटिए न रहली हमार। एकता गरीब बानी मरता भूख से, लोर नाही सुख छठी माई बेटिया के दुख से। एकता गरीब बानी मरतानी भूख से, लोर नाही सुख छठी माई बेटिया के दुख से। हवे पे दुख आवे कुछ दिन पहिले, सुना भइल मंगिया हमार। बेटिए मोरे रहे एगो जिए के सहारा है, ओ करो के दिहल पापी मार। बेटी के लाचारी खुलेआम घूमे गली गली बलात्कारी। रहुआ बानी बेटी बुझी बेटी के लाचारी, खुलेआम घूमे गली गली कितना बहन बेटी के रोज लुटल जाता या बारू है, पापियन के करी संहार। के कराले करी छठ